साथियो, असें जेह्ड़े मुद्दे चुक्कने आं, उं'दे मुद्दे परा कुछ मुद्दे जिसलै हल होई जंदे न, ओह् फिर लोक सानूं वीडियो बनाइयै भेजदे न ते साढ़े बी दिलै च तसल्ली होई जंदी ऐ कि चलो, असें मुद्दा चुक्केआ हा ते असें जेह्ड़े जित्ते दे प्रतिनिधि हे, उं'दे तगर पजाया हा। और उ'नें गलाया बी ऐ हा इक कार्यक्रम च कि सानूं जेह्ड़े इत्थूं दियां समस्या तुस मीडिया च दिंदे ओ, खास करियै the news room 24 आवाज च, ते साढ़े कोल जिसलै पुजदे न लिंक, ते अस ओह्दे पर कम्म बी करने आं। टाइम जरूर लगदा, लेकिन कम्म होई जंदा। ते पिछले 7-8 म्हीने पैह्ले असें इक मुद्दा चुक्केआ हा, तेजपाल होर न ढलेरी दे, खौड़ विधानसभा च शमशान घाट दी आपूं गै परथी लेइयै ते सफाई करा दे हे। उत्थै ओह् इक टाइल लोआइयै लोकें दे बैठने आस्तै जगह बनाना चांह्दे हे। शैड दी मांग ही, चार दुआरी दी मांग ही। तो ओह् हर बारी अपील करदे हे। दो त्रै बारी असें खबर चलाई ते असें मंत्री सतीश होरें बी ओह्कड़े लिंक भेजे। थोड़े दिन पैह्लें मंत्री सतीश होर गेदे हे, इनागुरेशन करी ओड़ी, कम्म शुरू होई गेदा। ते तेजपाल होरें सानूं उत्थूं वीडियो बनाइयै भेजे दा ऐ। और एह् जगह में तुसेंगी दस्सी ओड़ना, शमशान घाट दा मुद्दा हा, उत्थै साफ सफाई करनी ही, टाइलां लोआनियां हां, लोकें दे बैठने आस्तै जगह बनानी ही, शैड बनाना हा, चार दुआरी करनी ही। एह् कम्म दा शुरू कराई ओड़े दा। ते तेजपाल होरें दस्सेआ कि वार्ड नंबर 1 ते 2, पंचायत ढलेरी, अप्पर नारायणा खौड़, एह् कम्म शुरू होई गेआ। और दूआ कन्नै मंत्री होरें उत्थै एह् बी कम्म शुरू कराया जेह्ड़ा 13 लक्ख रपेऽ दा, और एह्दे कन्नै टिब्बे आह्ले म्हल्ले च 60 लक्ख रपेऽ दी लागत आह्ला रोड, ते कुल पंचायत बिच कोई 1 करोड़ 60 लक्ख रपेऽ दा कम्म जेह्ड़ा ऐ, ओह् उत्थै शुरू करवाई ओड़ेआ। ते तुस वीडियो दिक्खो, तेजपाल होरें भेजे दा। नमस्कार, एक बार फिर तेजपाल शर्मा। पवन शर्मा जी, आपकी पूरी टीम को बधाइयां, जो आपने पिछले साल मेरा मुद्दा उठाया था शमशान घाट दा, उत्थै कम्म शुरू होई गेदा। एह् दिक्खो, लेबर लग्गी दी ऐ, एह् ठेकेदार साढ़े ग्रां दे न और शैल कम्म कीता उ'नें। पवन शर्मा जी, एह् पूरी कहानी है विश्वास दी। में मंत्री सतीश शर्मा पर 100% विश्वास कीता हा और मेरा मुद्दा हल होई गेआ। 4-5 दिन पैह्लें इत्थै आए दे हे मंत्री साहब, उ'नें उद्घाटन बी कीता। एह् बैठने दी जगह बनी ऐ, इत्थै लग्गा दी टैल, ओह्दे बाद चार दवारी होर शैड बी बनना। एह् साढ़े लोकल ठेकेदार कम्म करा दे न, कस्तूरी लाल होरें, और शैल कम्म कीता हा। में उं'दे अग्गें प्रार्थना विनती कीती ही कि इत्थै शैल कम्म कराएओ, और मेरी उम्मीदें उप्पर ओह् 100% खरा उतरे न। पवन शर्मा जी, एक बार फिर आपकी टीम को पूरी तरह बधाइयाँ देता हूँ मैं। आप बधाई के पात्र हो। आज गरीब बंदे की सुनवाई हुई। मंत्री सतीश शर्मा का बहुत ही ज़्यादा धन्यवाद। जब जहाँ शेड बनेगा और चार दीवारी होगी, तब भी मैं आपको एक और वीडियो भेजूंगा। जैसा हमें मंत्री चाहिए था, ऐसा मंत्री हमें छंब वालों को मिल गया है। पवन शर्मा जी, पहले गरीब की प्रार्थना कोई नहीं सुनता था। बड़े लीडर आए सतीश शर्मा कोलों पैह्लें, लेकिन गरीब बंदे दी प्रार्थना कु'न्नै नहीं सुनी। पवन शर्मा जी, इत्थै में 15 दिन लेआ कीता और बड़ी ज़्यादा मेह्नत मारी, खून पसीना में बहाया इत्थै। और अज्ज दिक्खो किन्नी ज़्यादा खुशी होआ दी। जिसलै बंदा सांझा मुद्दा हल करांदा ना, ते बड़ी ज़्यादा खुशी होंदी, बड़ी ज़्यादा खुशी होंदी। खुशी दा कोई ठिकाना नहीं होंदा। और मंत्री सतीश शर्मा होरें इत्थै 4-5 दिन पैह्लें आए हे और इत्थै उद्घाटन बी कीता हा। एह् दिक्खो, ठीक ऐ साथियो, जय हिंद, जय भारत। तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज ते अ'ऊं आं पवन शर्मा। तुं'दी सरकार, तुं'दे मुद्दे, इक नमें एपिसोड च तुं'दा मता मता स्वागत। तो साथियो, पैह्ला वीडियो तुसें दिक्खी लेआ, हून दूआ तुसें अस दस्सने आं, एह् ऐ ग्रां बड़ो, ब्लाक समां ते तसील खौड़। इत्थूं नीरज कुमार होरें सानूं इक वीडियो भेजे दा ऐ कि पिच्छे जेह्ड़ा लैंडस्लाइड होए, ओह्दे कन्नै जमीनां सारियां रुढ़ी गेइयां, हाड़ आया, ओह्दे कन्नै बी रुढ़ी गेइयां। रेवेन्यू डिपार्टमेंट आह्ले आए दे हे सर्वे करन, उ'नें जमीना दा सर्वे कीता। तुस वीडियो कन्नै कन्नै दिक्खी सकदे ओ, एह् सारी जमीनां जेह्ड़ियां रुढ़ी दियां न। और रेवेन्यू आह्ले आखदे न कि एह् तवी दी लैंड ही जेह्ड़ी रुढ़ी गेई, एह्दे बारे च अस केह् करी सकने आं। लेकिन नीरज हुंदा आखना ऐ कि 2 कनाल मेरी मालिकाना जमीन ऐ जेह्ड़ी, ओह् बी इस हाड़ दी चपेट च आई। ओह्दे बारे च रेवेन्यू डिपार्टमेंट कोई एक्शन निं लै दा। ते इस करियै एमएलए मंत्री सतीश शर्मा हुंदे अग्गें रिक्वेस्ट ऐ कि रेवेन्यू डिपार्टमेंट गी हिदायत दित्ती जा कि 2 कनाल जमीन जेह्ड़ी नीरज हुंदी रुढ़ी दी ऐ, ओह्दा बी मुआवजा उ'नेंगी मिलै। ते एह् बी लिंक अस नीरज जी मंत्री हुंदे कोल पजागे ताकि एह्दे पर बी एक्शन जल्दी होए। ओह्दे बाद साथियो, इक वीडियो साढ़े कोल पुरुषोत्तम कुमार यशपाल होरें भेजे दा ऐ। एह् बी उ'ऐ कि इक खूह् दी डिमांड ही बड़े चिरा दी, बाबा मेहीमल दी जगह उत्थै, और उ'नें लोकें बड़े चिरा दा मंत्री सतीश होरें गी आखे दा, और असें खबर बी चलाई ही कि बाबा मेहीमल दे स्थान पर इक खूह् दी जरूरत ऐ, और मंत्री सतीश होरें एह् अप्रूव करी ओड़ेआ। डगेर वार्ड नंबर 4 मोड़ा, इत्थै कम्म शुरू होई गेआ। कुएं दा जेह्ड़ा पानी हा, ओह् बी निकली आया ते जेसीबी लाइयै ते उत्थै कुआं दा कम्म शुरू होए दा। इस जगह पर मती सारी संगत आंदी ऐ बाबा मेहीमल दे दरबार च मत्था टेकने आस्तै। पीने दे पानी दी दिक्कत होंदी ऐ, लेकिन हून जिसलै खूह् बनी जाएगा, ओह्दे आस्तै लोकें दी पानी दी कीमत बी जेह्ड़ी, ओह् पानी दा जेह्ड़ा परेशानी ऐ, ओह् बी घट्ट होई जाग। बाबे जी दी जय, बाबे मेहीमल दी जय। मेरा नांऽ यशपाल शर्मा ऐ। मैं प्रापर डगेर मोड़ा भोलडा तों बोल रेहा। Ward number 4। Ward number 4। ते गल्ल एह् ऐ भाई, इत्थै इक खूहा दा कम्म लोआया साढ़े मंत्री साहब होरें, ते उं'दी इक बड़ी मुबारकबाद ऐ। और बड्डी कुदरत दी देन ऐ कि जेह्ड़ा इत्थै पानी निकली गेआ ऐ। सब तों बड्डी देन बाबा जी दी ऐ और परमात्मा दी, जल पीर दी बी। ते गल्ल एह् ऐ भाई, सारें कोला बड्डी ते खुशी दी ओह् गल्ल ऐ। ते उ'आं सारे गै डिपार्टमेंट दी तरफों बी बड़ा शुक्रगुजार आं। ते गल्ल एह् ऐ, बड़ी मेहरबानी करियै अस मंत्री साहब दा बी बड़ा शुक्रिया अदा करने आं और सारे दा गै इत्थै इक मनोकामना जेह्ड़ी ऐ पूरी होई जा ते एह्दा बड़ा शुक्रगुजार ऐ। ते जै बाबे दी, जै माता दी। ओह्दे बाद च इक साढ़े कोल आए दा, एह् फौज च ने भाई साहब, इ'नें सानूं उत्थूं इक मुद्दा भेजे दा ऐ। एह् आखदे न कि अखनूर नाडीवाला कैंप जेह्ड़ा ऐ, ओह् रोड जेह्ड़ा नाडीवाला रोड ऐ, इस रोड दी जेह्ड़ी हालत ऐ, इन्नी ज्यादा खस्ता होई गेदी ऐ। रोड पूरा टुट्टी गेदा, रुढ़ी गेदा, पानो पानी उत्थै होई गेदा, लेकिन निकलन निं होंदा लोकें आस्तै। बच्चें गी स्कूल छड्डना होए, 3 किलोमीटर दूर आनियै मेन रोड पर बच्चें गी छड्डने पौंदा ऐ। ग्रां च कोई गड्डी निं आई सकदी। एह् रोड दी हालत तुस दिक्खो, एह् इन्नी खस्ता हालत ऐ। ओह् चांह्दे न कि इस बक्खी एमएलए अखनूर मोहन लाल होर थोह्ड़ी ध्यान देन ते इस रोड गी बनान, ताकि इस इलाके दे लोकें गी कोई परेशानी निं होए, बच्चे गी स्कूल धोड़ी राम कन्नै छड्डी सकन। पूरे रोड दी हालत जेह्ड़ी ऐ, ओह् खस्ता होई चुकी दी ऐ। 3 किलोमीटर दा रस्ता ऐ ते एमएलए अखनूर मोहन लाल होरें दी रिक्वेस्ट ऐ, असें बी रिक्वेस्ट ते तुं'दी है गै, अस बी लिंक जेह्ड़ा मोहन लाल होरें गी भेजगे कि ताकि ओह् बी थोह्ड़ा इस बक्खी ध्यान देन। ओह्दे बाद च सुरिंदर शर्मा न, ढोक जगीर, वार्ड नंबर 4, नमां खूह अखनूर। एह् सुरिंदर होरें वीडियो इक भेजे दा ऐ। एह् आखदे न कि एमएलए अखनूर गी साढ़ी एह् डिमांड रक्खी जा कि 15 साल पैह्ले एह् रोड जेह्ड़ा ऐ, एह्दे पर ब्लैक टाप निं होई। एह् रोड बनाया हा श्याम लाल शर्मा होर जिसलै एमएलए हे अखनूर दे, उस टाइम पर एह् रोड बनेआ हा, लेकिन ओह्दे बाद च अजें धोड़ी इसी ब्लैक टाप निं कीता गेआ। रोड च बट्टे बड़े ज्यादा होई गेदे न, खड्डे पड़ी गेदे न। लोकें दी डिमांड ऐ कि इस रोड गी जल्दी कोला जल्दी बनाया जा। इक साल पैह्ले एमएलए अखनूर मोहन लाल होरें गी उ'नें एप्लीकेशन बी दित्ती ही, पर अजें धोड़ी एह्दे पर कोई कम्म शुरू नेईं होआ। ते एह् बी कड़ा लिंक मोहन लाल हुंदे कोल पुज्जी जाग ते उ'नेंगी साढ़ी रिक्वेस्ट होग कि कम से कम इस केह्ड़े रोड गी तुस ब्लैक टाप कराई ओड़ो, ताकि 15-20 ग्रां जेह्ड़े इस बक्खी लगदे न इं'दे कन्नै, नमें खूह् दे कन्नै, इ'नें लोकें गी बी थोह्ड़ा जेहा सुखा दा साह् आई जा। ते साथियो, एह् साढ़े कोल हे मुद्दे। इक मुद्दा साढ़े कोल होर ऐ, ओह् ऐ रामनगर दा। रामनगर च पवन देव सिंह होरें सानूं इक वीडियो भेजे दा ऐ। रामनगर चौगान जेह्ड़ा ऐ, उत्थै बड़ा बड्डा इक ग्राउंड ऐ, ओह्दे च बच्चे बी खेलदे न, लोक बी सैर करन आंदे न, लेकिन कुछ लोकें उत्थै उसी कचरा बनाई ओड़े दा, डस्टबिन बनाई ओड़े दा। उत्थै डंगर बी चरा दे, सूर बी चरा दे, ते लोक बेचारे उस गंदगी कोला दूर दूर होआ दे। डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन उधमपुर दे अंदर आंदा रामनगर, एसडीएम रामनगर बैठदे न, तहसीलदार रामनगर ने, बीडीओ रामनगर ने, पीडब्ल्यूडी जां जिंदे डिपार्टमेंट दे अंदर एह् पार्क आंदा, फ्लोरीकल्चर, इ'नेंगी चाहिदा, म्युनिसिपैलिटी गी चाहिदा उत्थूं दी कि इस पार्क दी सफाई रक्खन, ताकि इस दे अंदर लोक राम कन्नै बैठी जान। ते पवन देव सिंह होर रामनगर दा सानूं वीडियो भेजे दा। पवन जी, तुं'दा thank. ये है हमारे रामनगर में डस्टबिन जिसको बोलते हैं, नाम से तो ये स्टेडियम है, लेकिन है डस्टबिन। किसी ने सूर रखे हैं तो वो भी इसी स्टेडियम में भेजेगा। आज तो ये अकेला है, नहीं तो 10-12 इसके साथ होते हैं। और पूरी ग्राउंड ख़राब करने के बाद ये शाम को घर जाते हैं। अगर किसी ने कोई गाय रखी है तो आप देख सकते हैं, वो भी सुबह आके जहाँ पर छोड़ जाएगा और शाम को ले जाएगा। गाड़ियाँ, मोटरसाइकिल अगर किसी को सीखना है तो वो भी इसी ग्राउंड में आएगा। और किसी को सर्कस लगानी है तो वो भी इसी ग्राउंड में होगी। किसी को शादी करनी है वो भी इसी ग्राउंड में। ये बच्चों की टूर्नामेंट चल रही है, लेकिन ये देखिए हालत आप, बीच में स्कूटियाँ, मोटरसाइकिल, सब कुछ जहाँ पर। और ये सबसे बड़ी नालायकी जो है, ये एडमिनिस्ट्रेशन रामनगर की। कि होर बी कोई तुं'दे इ'यै लेह् मसले न, सानूं भेजा करो, अस अपने प्रोग्राम च शामिल करगे। ते साथियो, प्रोग्राम तुसें पूरा दिक्खेआ, लाइक करेओ, शेयर करेओ, कमेंट्स बी जरूर करेओ, और ज़्यादा कोला ज़्यादा शेयर करो। खबर दे बिच जेह्ड़ा साढ़ा व्हाट्सएप नंबर दित्ते दा, कमेंट दे उप्पर जेह्ड़ा कैप्शन दे बिच, ओह्दे पर अपने फोटो, वीडियो, मुद्दे सानूं भेजदे र'वो।